हेलो नमस्ते प्रणाम। हम हैं प्रियंका और आई आज आप सबके हम ले चलते नहीं बनारस के दशाश्वमेध घाट पे, काहे कि कल बुद्ध पूर्णिमा रहे और हमनी के दर्शन करे गए रहनी जा। ये देखी घाट के नज़ारा कितना सुंदर लागत आटे। घाट पे इतना भीड़ रहे लोगन के, सभी लोग एक ही गीत गावत रहे, हर हर महादेव शंभू काशी विश्वनाथ गंगे, और साथ में हमहू गावत रहनी। धक्कम धुक्का के भीड़ रहे गंगा आरती देखे खातिर, जवन की रोज होला गंगा मैया के बनारस में। बहुत ही सुंदर नज़ारा। बिटिया रानी हमार ये देखी हर हर महादेव से पूरा घाट भूजत बा, जयकारा लागत बाटे। कितना सुंदर नज़ारा बा, कितना भीड़ बा। आप सब भी जरूर आई। एजा जितना सुकून बाटे उतना सुकून कहीं नहीं। हम जब भी हमारे पतिदेव पूछेलन कि कहाँ घूमे चलबू, तो हम तुरंत कहिला कि घाट पे चलम। बनारस के घाट से सुंदर और कुछ नहीं खे। यहाँ बहुत सुकून मिलेला हमके। हम जब भी हमके मन की शांति पावे के रहेला, हम घाट पे आ जाइला और जहाँ भी जाइला दर्शन करे तो अपन बेटी के जरूर लेके जाइला। देखिए कितना सुंदर से कैप्चर कैले बानी कैमरामैन हमार पति देव जी। कितना सुंदर सजावल बा घाट गंगा मैया के आरती खातिर। डेली के काम बा। और ये देखिए बेटी जी के हमारे बेटी के भी बहुत मन लागेला इस सब में। पूजा पाठ जब भी हम दर्शन करे जाइना इनके लेके जाइना, ताकि इनका भी विचार ऐसे ही रहे, धर्म से जुड़ल रहस। और ये आरती लेतनी जा हमनी के। जय हो बाबा, जय हो बाबा। बुद्ध पूर्णिमा के अवसर पे बृहस्पतिवार भी रहे। हमनी के बृहस्पति देव के भी दर्शन करनी जा। हम हर बृहस्पतिवार के जाइला दर्शन करीला वहाँ बाबा के। और ये देखी बाबा के मूर्ति। यहाँ के पति देव जी हमार बिटिया के माला पहनावल बा, माला तोड़ के खात हैं इनके कुछ हो दर्द। जय हो शंकर भगवान की। कितना सुंदर मूर्ति विराजित बा यहाँ। बनारस की बात ही अलग बा। हम अपने आप की बहुत भाग्यशाली समझिना कि हमारा बिया बनारस में भइल बा। आप सब बनारस जब भी आई तो घाट पे जरूर आई। यहाँ की गंगा आरती देखी, आप सबके मन आनंदित हो जाई। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। हर हर महादेव। जय शिव।